रिकॉर्डिंग स्टूडियो समस्तीपुर शेखपुरा। सुतल हमर भगिया बाबा देहो ना जगाई, कौनो एगो लैकी से देहो दिला भला गाई। सुतल हमर भगिया बाबा देहो ना जगाई, कौनो एगो लैकी से देहो दिला भला गाई। अजी दर्शन करे अइबो देवा घर ए बाबा, अजी दर्शन करे अइबो देवा घर ए बाबा। खोजी द हमरा सुनर एगो लभार ए बाबा, अजी दर्शन करे अइबो देवा घर ए बाबा। खोजी द हमरा सुनर एगो लभार ए बाबा। बाबा महलाया तारी जी हमारा ला खोज दिए गो कहानिया कुमारी जी। सब काटे बिहनी बाबा महलाया तारी जी हमारा ला खोज दिए गो कहानिया कुमारी जी। अजी हार सावन लेके अइबो कबार ए बाबा, हर सावन लेके अइबो कबार ए बाबा। हमरा सुनर एगो लभार ए बाबा, दर्शन करे अइबो देवा घर ए बाबा। हमरा सुनर एगो लभार ए बाबा। जहिया हो तो बाबा हमारो सपना में दोनों आके पूजबो बाबा तोहरो चरण में। पूरा जहिया हो तो बाबा हमारो सपना में दोनों आके पूजबो बाबा तोहरो चरण में। अजी आशीष राज के जिंदगी जैसे सवार ए बाबा, अजी गौरव साजन के जिंदगी जैसे सवार ए बाबा। खोजी द हमरा सुनर एगो लभार